ॾे परॾे में موجود سمورن سجن साथियुनि खे पंहिंजे मेज़बान लिहाज़ थरी पारां सिकु भरियो सलाम क़बूल हुजे हाज़िरायूं अवां सॼणनि जे आॾो पंहिंजे ख़ूबसूरत प्रोग्राम पैर पुकारूं खे खणी अॼु पाण बहसु कंदासीं उमरकोट जी उजड़ियल तबाह हाल सूरत हाल ते उमरकोट गुज़रियल गुद। चोॾहनि सालनि अरसे मोइन जे दड़े जो ॾेख ॾियणु लॻो आहे उनजा कारण कहिड़ा आहिनि ऐं उन जी मालिकी वारसी छो न पई थिए अज तफ़सीली बहस कंदासीं पंहिंजे हिन प्रोग्राम पहर फुकारो में उनखां अॻु जो पाण उमरकोट जे मसलनि ऐं मुश्किलातुनि ते तफ़सीली कचेरी करियूं त मां दोस्तनि खे गुज़ारिश आहे त जेकॾहिं पंहिंजे यूट्यूब चैनल थरथा अखे तव्हां पहिरियों भेरो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त ज़रूरु सब्सक्राइब करियो थर था सब्सक्राइब करण सां गॾोगॾु लाइक करियो शेयर कयो ऐं हिन वीडियो ते कमेंट्स ज़रूरु करियो हितां प्रोग्राम कीअं तो लगे? प्रोग्राम पहर पुकारूं जे अंदरि जेका कचेरी कयूं था उहा कीअं आहे इन में कीअं नवाण आणिजे का कहिड़ी तब्दीली आणिजे तव्हां राय खां ज़रूरु आगाह जार। सो दोस्तो पाण ॻाल्हि पई कईसीं त उमरकोट छो उजड़ी तबाह थी वियो आहे उमरकोट मोइन जे दड़े जो देख ॾियणु छो लॻो है चैन तालकनि ते मुश्तमिल नारे ऐं थर जे मर्कज़ हिन पंहिंजे अंदाज़ जे ख़ूबसूरत ज़िले उमरकोट जे अंदरि तारीख़ ऐं सकाफ़त ऐं जा केतिरा ई माघ मकान मौजूदु आहिनि हीउ ज़िलो सियासत इल्मु अदब ऐं कारोबार खां वठी शो बिज़न दुनिया जे मुख़्तलिफ़ मौज़ूनि में पंहिंजो मटु पाण रहियो आहे हिन ज़िले सां तालुक़ु रखंदड़ सियासतदान सिंध जा बादशाह बि रहिया आहिनि ऐं सतह खां वठी मुल्की सतह ताईं जे अहम तरीन उहिदनि ते बि फ़ाइज़ पर इहा बदकिस्मती चइजे या खणी छा बि चइजे जेका तव्हां महसूसु करियो पर इहा हक़ीक़त अथव त उमरकोट खे हथु वठी तबाह कयो वियो आहे हर पंजनि सालनि खां पोइ ई सियासतदान वास्कोटियूं सिबराए ऐं पंहिंजनि चमचनि खे साणु खणी नचंदा कुॾंदा ऐं डांसूं कंदा माण्हुनि जे अंगड़नि ते अचनि था जिते माण्हू गुलनि जी, जी वर्खा करे अजरखूं बि पाराइनि था त चांहि जा कप ऐं बि खाराइनि था ऐं वठण बि कुझु कोन्ह था ऐं इहा बि कमेटमेंट था कनि त हाज़ुरु साईं वोट अवां जा आहिनि ऐं अहिड़ी तरह सां हितां जो पुरमन ख़िते जो पुरमन अवाम पंहिंजे हिननि मक़ामी उमीदवारनि खे वोट ॾेई कामयाबु त करे थो ऐं उहे हर भेरे कामियाबु थियनि था पर जॾहिं अहवाननि ॾांहुं पहुचनि था त पोइ उन्हनि खे हीअ इस्लामाबाद कराची लाहौर जे फाइव स्टार होटल्स में थधियूं एसियूं ऐं हीअ एयरकंडीशन्स जी दुनिया ऐं शानदार ख़ूबसूरत क़िस्म जी जेका ग्लैमर जी दुनिया आहे हिन में हीअ सियासतान बोतार ऐं उन्हनि जा वाठा गुमु थियो वञनि नतीजे में हितां जो ग़रीब मिसकिन ऐं बेपोच आवाम वरी पंजनि सालनि ताईं पियो भोगे इंतज़ारु करे बिल्कुलु इहा रवा या रवश गुज़र केतिरनि ई सालनि खां रवा रखी पई अचे बरक़रार रही आहे ऐं इहा अञा केतिरो अर्सो हलंदी जंहिंजो कोई अंत कोई छेड़ो नाहे उमरकोट पिथोरो कुनरी ऐं सामारो तालका इन्हनि तालकनि ते ॿधलु इहो उमरकोट ज़िलो जैसे ज़िले हेडक्वाटर में म्युनसिपल कमेटी उमरकोट मौजूद है जैजा चौदह वार्ड है उमरकोट के अंदर बहताली यूनियन काउंसिलों उमरकोट के अंदर तारीख़ी किलो मौजूद है जित उमर मारवी जो दास्तान है उनको पूरा तफसील मौजूद है इतने मुगल शहशाह अकबर जो जनमु हंधु मौजूदु आहे हिते मूमल जी माड़ी मौजूदु आहे हिते हमीर जो भिड़ो मौजूदु आहे हिते तारीख़ सकाफ़त ऐं सिहत खाते पारां हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो वॾो ऑडिटोरियम तामीर कयो वियो आहे जेको कुनरी रोड ते हे जेको गवर्नमेंट जो जेको इहो रेस्ट हाउस ऐं गेस्ट हाउस आहिनि जे भरिसां मौजूदु आहे मूंमल जी माड़ी जे वेझो मौजूदु आहे जंहिं ते लखे किरोड़े रुपियनि जी स्कीम आहे उहा जंहिं ते ख़र्चु उनमें हिकिड़ी तमामु शानदार आडियो विडियो लाइब्रेरी डेवलप करण जी कोशिशि कई वई आहे तमामु वॾी हाए प्रोफाइल बिल्डिंग जुड़ियल आहे पर का मालिकी वारसी न आहे उहा अञा ताईं कंप्लीट न थी आहे न शुरू थी सघी आहे रुगो आवाम जे पैसनि खे लोयो तबाह कयो हुयो बिल्कुलु अहिड़ी तरह सां उमरकोट जी पब्लिक स्कूल खे तबाह ऐं बर्बादु हेल हिन महिल न थी सघी आहे ऐं हाण उहा बिल्डिंग शायदि कंहिं ॿिए कमु ऐं कार जे लाइ कतब अचे हीअ पब्लिक स्कूल जो जेको ख़्वाबु हुयो उमरकोट जे आवाम जो उहो अॼु बि ख़्वाबु रहिजी वियो न उन ख़्वाब खे लीगलनि पाणी ॾिनो न उन ख्वाब खे पीपलनि पाणी ॾिनो सिंधीअ में जेको मशहूरु पहाको आहे त धोधो धूड़ चनेसर छाई साॻियो कार हितां जे उमरकोट जे सियासी पार्टियुनि ऐं उन्हनि सां عمر स्टेक होल्डर्स जो आहे उमरकोट जा रोड रस्ता तबाही बर्बादु थी चुका आहिनि ढोरनारो पिथूरो चोर न्यूचोर खोखरापार ग़ुलाम नबी शाह सामारो कुनरी उमरकोट जंहिं सां लिंक लॻंद लॻंदड़ रोड कई रोड जेके आहिनि से उहे है। मुख़्तलिफ़ जेके ॻोठनि ऐं इलाइक़नि तां वञनि था तबाह ऐं बर्बाद आहिनि उमरकोट खां छाछरो नंगर ऐं ही रतनौर ॾांहुं जेके ईंदड़ रोड आहिनि इन्हनि ते बि वारी अची वई आहे थर जे तूफ़ाननि जे नतीजे में जेका त सुफ़ेद वारी सां हीअ रेट जी बंदि थी ब्लॉक थी विया आहिनि जिते रोज़ पंहिंजी मदद पाण त ॻोठाणा हिन रोड खे साफ़ु कंदे नज़र ईंदा आहिनि हितां जा मुख़्तलिफ़ इदारा उन्हनि जूं बिल्डिंग्स मुकमल तौर ते तबाह थी वियूं आहिनि ऐं रोड्स खातो बिल्डिंग्स खातो आख़िर इहे कहिड़े बाग़ जी मूरी आहिनि इन्हनि खां केरु पुछाणो शुरू थो करे हिन महिल ताईं लखे किरोड़े रुपियनि जूं स्कीम्स आयूं आहिनि हिकिड़ियूं उहे स्कीम्स आहिनि जिन खे ऑन गोईंग स्कीम्स चयो वेंदो आहे यानी उन्हनि ते कमु हलंदड़ु आहे ऐं इहो कमु हलंदड़ वारो जेको फार्मुलो आहे इहो त बंदि थिए ई नथो कमु जारी आहे हर ॿिनि या टिनि महीननि खां पोइ जेका उनजो क्वाटर अचे थो किश्त अचे थी या छहनि महिने खां पोइ जेका किश्त अचे थी उन मां ईंदड़ लखे किरोड़े रुपिया कमीशन कंचर ऐं जीअलनि जे ख़िसनि जूं ख़र्चियूं थी वञनि ऐं इहो उमरकोट जो ज़िलो ईअं गुज़िरियल चोॾहं सालनि खां भोगींदो रहियो आहे हिते क्लारक कखपति मां किरोड़पति ऐं लखपति बणिजी विया हिते कामोरा अचनि था त ॿिनि कपिड़नि में अचनि था ऐं वञनि था त पंहिंजे सड़े सामान जे ट्रकनि भरियल ट्रकनि समेत लखे किरोड़े रुपियनि जी जेका आहे असां मुबैना करप्शन कयो वरी ॿियनि ज़िलनि में चवनि था त हिते कल्चर आहे त पोस्टिंग्स जेका थिए थी, थी न उहा बि लखे किरोड़े रुपया ॾियण खां पोइ थी मिले ज़ाहिर जेको माण्हू लखे रुपया ॾेई पोस्टिंग कराए थो अचे उहो आवाम जे लाइ केतिरो लाभायतो हूंदो सो हिन करप्शन जे ख़िलाफ़ु अॼोके हिन प्रोग्राम में एतिरो ई मिलंदासीं सुभाणे वरी